करन भजन को मेरे प्यारे भैया हो। हाँ, हाँ। हमारे गणेश महाराज सुंदर भजन बोलो, प्रकाश महाराज सुंदर भजन बोलो, दोषी कसेन देणो। हाँ भाई। आचे बोल रहे थे। ओन संत केगे छे? काई? लोभी माणसा पुढे याचिक शत्रू समान। हा, हा। लोभी मनक्यान मुंडागेरो मनक्या हा दुश्मने समान दिखाव छ। हा भाई। चोरेन चंद्र शत्रू समान। वा। चोरेन हा, हा। जे वजाळो छ कलागो एकांदी दुश्मन म्हणजे शत्रू सरीको दिसाव छ। दिसाव छ। पतिव्रता बाईन हा। हा, हा। व्यभिचारी बाईन, खराब बाईन कदको आचो माटी वा। शत्रू समान दिखाव छ। हा भाई। अतरातीच कोनी कलागो हो। हा, हा। आळसी मनक्यान। वा। आळसी मनक्यान काम केवाळो मूर्खे सरीको दिसाव छ। वा, वा। जेन आळस ओन काम केद नी। हा भाई। कडी वडी मुंडो करस। करस, करस, हा। अब जसो वाटरो जिंदूर हो। हा, हा। कोनी का? वा। करन भजन को। हा, हा। वांदरेरी लाडली पुढे पर बाद बोली रे, तारो पुढे पर। सांभळो, भजन सांभळो। करन भजन को, वांदरेरी पिली पाडो पुढे पर रे, सारू रे कोनी बांधो घर। वा, वा, वा। वांदरेरी पिली पाडो पुढे पर रे, सारू रे कोनी बांधो घर। पिली पाडो पुढे पर रे, सारू रे कोनी बांधो घर। ए वांदर, हा, ये काई वाते शिकायती रे तू? तो आध्यात्मिक म भजन को, पेलो भजन को, शब्दा पासून आकाश, आकाशा पासून वायू, वायू पासून तेज, तेजा पासून जल, वा, वा, वा। जला पासून पृथ्वी पुराव छ। हा, हा। तो नजर माला में तो पिंड ब्रह्मांड उघड गुरु की वाचन देखलं। वा, वा, वा। पण आत्मा कधी आकाश होत कोणसे पुस्तके माई छी, मन केन वताद प्रकाश महाराज। हा, हा। करन भजन को, एक वैदून दी वाते आयनी। हा, बा। एर झुपडी बराबर छेनी। हा। दुसऱ्यार घर दोरी घालेन चलो गो कचू। वा। वो काई कीधो? हा। दुसऱ्यार घर दोरी घालेन चलो गो। चलो गो। अब चलो जार बाद में है। हा। अभी बाई धीटी घर वाट धीटी धीटी माटी कलागो, आबे लगू आईनी बाजूर घरेर माई आवाज चालरो कलागो। वा। काई केरो वो? हा। आकाश भांदू, वा। पाताळ भांदू, अबे। जादू भांदू, हा। टोना भांदू, वा। अमको भांदू। टमको भांदू कलागो। बाई धीटी धीटी वाट पकड़ी कालर ये वांदर है। हा। ए वांदर, हा। आकाश पाताळ भांदेन काई हिंडरो छी कलागो, तार बाल बच्चा घरे मरे और झुपडी बराबर भांद झुपडी। मारो आरे। पण काई कळछ? पेला चल आत्मा कंती आकाश वेगो छनी। हा, हा। मान मान क्या किनी कुचु तोन, कुण बणायो तारे ये आत्मान? बोल या ते अंग भजन। बोल या ते अंग भजन। ए प्रकाश महाराज, हा, हा। हे शब्द तमार मुंडे माई पडन लायर पाळे आवरी छ। हाव नी। कारण हा। आकाश, आत्मा कंती आकाश हुयो छ। हा बरं। પછી आत्मान कुण बणायो छ, कुण? बणायो। कोण कुचु ये मनक्या केर कंती हुयो छ। हा, हा। ये मनक्या हा। जना केर कंती, आने कंती रस, रसे कंती रक्त, रक्ते कंती कजो कोणी धातु, धातुर कंती कजो कोई मनक्यारो पिंड बणो छ। वाह। पछे अब तू आकाश, आत्मा कंती आकाश भांदो छी नी? हा नी। आत्मा कंती आकाश भांदो। आकाश भांदो छी। हा बा। पछी आत्मा केर कंती हुई, केर कंती? होय। धने धने वांदरीरो पिला भिया फूटे पर। गणेश, नाम काई छ? हा। नाम वागरो। हा। वागळो काई छे? राक्षस। वा। गणेश। हा। तू काई भजन बोलो? काई है? अंगारेन कतरी मुंडी को? हा। चार, चार। गणेश महाराजेन भजन कूचू म। हा। ये अंगारेन मुंडी फोडू, टांगे फोडू, पग फोडू छू। हावे। दुसरे टाइमेर माई। हा। म एक भजन बोलू छू, ये भजनेर तू उत्तर क, आपण परभाती 11 लोक, तारो म छोडावू छू, मारो तू छोडाजो। वा। कारण भजन कत काई? हा। एक नवल दीटो छू किणी रे, दुधा पाणी धावे माहे बागे रे। दुधा पाणी धावे माहे बागे रे। ए सतनामेर माई। ए हमारे दिलकरी उपर्या खुश वेतानी ना, हमारो प्रेमी भाई भिक्कू अंबर सिंग आड़े इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेंट, भेटी बदल धन्यवाद। और साथों साथ हमारो प्रेमी राजपाल विनोद पवार रेवाळो नांदेड़कर, ए भाई सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेंट आवच, भेटी बदल धन्यवाद। और साथ एक नवल दीटो छू किणी रे। भूता तानी जाळार माई पडी। जाळार माई पडगी। हा बानी। अरे वो किये तो कता को अंगारेन मुंडी? दी। दी मुंडी चाची। वा। वो किडीन सांभाळ तू। हा, हा। वो तो किडीन भिया 11 वेतो मुंडो। 11 वेतो मुंडो न कती तरी दुंडो। बोल, बोल। एक नवल दीटो किणी रे, दुधा पाणी धावे माहे बागे रे। एक नवल दीटो किणी रे, दुधा पाणी धावे माहे बागे रे। ओ किडीन 11 मुंडो छ। हा? आठ आखी छ। हा। जेना सात कान छ। हा, बरं। अन आवडी नवल किडी दिटे छ। वा, वा, वा। वो जाळेर माई किडी पडी वेरी छ। हा, वा। अब पडी वेजायेर बाद में हा, हा। किडीन काई किदे? काटे छ का? काटे आज। जना हा। बलाये बार भिया किडीन काटे। काटतानी किडी लोक नवल दिटे। एक नवल दिटे। वो किडीन काटे भिया। हा भाई। वो किडीन काटे। काटे। हा, हा। अन काटेर बाद काई या? वो किडीर खालडो काढे। वा। खालडो मत कढाव। हा, हा। खालडो मत कढाव रे। वो किडीर खालडो काढे। काढे। काढे खालडो जना भरे सात गाडी। हजूर, किडीर खालडेती भरे सात गाडी। बोल, बोल ना। सात गाडी वो खालडेती भरली रे। भरली रे ना। रेगे शिलक रकाडी धाडी रे। वो किडीर खालडो काढे। हा भाई। किडीरो खालडो काढे। सात गाडी भरे। भरना के महाराज। सात गाडी। सात गाडी भराता भराता खालडो उरगो। हा, उरगो। उरजायेर बाद। हा, हा। वो खालडेर चप्पल सिडाय। वा, वा, वा। वो खालडेर चप्पल सिडाय। चप्पल सिडाय। हा, हा। सिडाय चप्पल भिया दिसे सात जोडा। हा, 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 हा। सिडातानी वजी भाग रेगो थोडा। भिया वा। आज नवल दिटो किणी रे, दिदे। सात गाडी भरनाके। हा बरे। शिल्लक रेगे ते 360 जोडा बनाय। वाह। 60 जोडा बनान म्हणजे खालडो शिल्लक रेगोस गणेश महाराज। हा, हा। ते शिल्लक खालडेर काई बनायची जको ते तूच तारा बांधा। वाह, वाह, वाह। कोनी का? हा बरे। करतानी तार सारू तसे खालडो शिल्लक रकाड मेलो छु। हा। भजन बोलो आबाल। वाह। सुंदर भजन बोलो। हा बरे। कते ती लियाय हो? हा। कत लान मेल दिनो हो? वाह। राजा केरकन मेलो? हा। प्रदीपेकन। प्रदीपेकन। ओर गोडे पान बेसगी, बेस्यार बाद में बेटी केन जाणवी दो। अब ओर वते ती आंग ओर वाया वेवाळो छे। पण देखो, जेरे घर बाटी खाला आयो, का कोनी ओरो गुण गायो। जेरे घर बाटी खाला आयो, का कोनी ओरो गुण गायो। तेरे घर चालना तू आयो, का कोनी ओरो गुण गायो। तेरे घर बाटी खाला आयो, का कोनी ओरो गुण गायो। जना राजा संतनु वो ठिकाणे स्वर्गेर माई शाप मळगो। मळगो। मृत्यु लोक पर आयवाळ छ। हाव। आयर बाद में संत के मेले, ज्याचे खावे मीठ, त्याचे करावे नीट। कांदी तो एक रस्ता पांढर काढू रे, बुडे वेगे नी अब। लोक कत चले गे लारे लारे। हा। करन भिया, काई वेगो? हा। वेगो बाबू। जना वते ती शाप मळगो। मळगो, मळगो। मळद्यारे बाद ही मृत्यु लोकुर माई येन कत जन्म लेणो येरो ठिकाणो मळरो कोनी। कोनी रे। पण जिस टाइमेर उपरा जेर घर कजो को बाटी खायन कजो कोनी न। हा। वशिष्ठेरे घर कजो को बाटी खायन को। बाटी खायन अष्ट वसु आमेले छ। आमेले, आमेले। बाटी खरा नाखो। खरा नाखो। खालेणो चले जाणो। हा, गच्चप डगर जाय रे। डगर जाय रे नी। हा, नी। वरज गावडी चोरे, वरज गावडी चोरे। हे गावडी चोरवाळा, हा। तमने जागा कोनी मळी, जागा कोनी। धने धने अष्ट वसुलन स्वर्गे मा सराप दिनो तो देना। जेर घर आतो कलागो खायेन, ओरेज घर लागे तम चोरी करेन। काई रे? हा? जेर घरच खायेन आये तो लागून वरच घर तम वरच गावडी वर चोरी कर ले जारे तो चोटा। गावडी धरले जारे तो। चोटा। हा? जे खराय तेरच गावडी धरले जाव तो काय कलागो? हा, हा। ए सतनामेर माई हमारे स्वर्गवासी वेगो जो बापूरो मोटो बेटा नामदेव सीताराम राठोड, वो भाई साहब ती 101 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। भिया, हा? जेर घर खायेन आये। वो घर गावडी चोर लगे, चोरी कर ली दे। असे चोटा। चोटा मन क्या है? कोनी खर? हाव। धने धने देख बोनल, या सराप मळो अष्ट वसुना। हा। गणेश महाराज, हा? पेलो घाल र पेटे माले। पेल घाल पेटे माले। इंदुन सराप छ। छ, छ। इंदुन याडी बाप लागच। लागच, लागच बापू। इंदुन याडी बाप लागच। इंदुन केरी पेटेम घाल पच संतनूर वाया कर। वा, वा, वा। करतानी हमारो प्रकाश महाराज सुंदर आध्यात्मिक विषय बोलो। वा, वा, वा। कारण विषय बोले छ आध्यात्मिक। बोल बापू। कारण संत के, तुझे आहे तुझ्यापाशी। तरी जागा चुकलासी। जागा चुकलासी। वा, वा, वा। आकाश पाताळ धरतीरो घर भान नाको। भान नाको। काई? हा। जेन पृथ्वी कछ। शाबास। हे देह पर दिटे तो सारी पृथ्वी आपणे कन छ। सारी शरीर पेचास। तळवाती गोडे लगू पृथ्वीर भाग छ। हा। तळवाती गोडे लगू पृथ्वीरो भाग। गोडेती हा। कडे लगू कजको पाणीरो भाग छ। वा, वा, वा। गोडेती कडे लगू पाणीरो भाग। पाणीरो भाग छ। हा। वतेती आते लगू कजको अग्निरो भाग छ। वा, वा, वा। आतेती आते लगू कजको वायुरो भाग छ। हा। कळगो? हा। आतेती आते लगू वायुरो भाग छ। हा। आतेती ऊपर आते लगू कजको आकाशरो भाग। आकाशरो भाग छ। एन पाच तत्व कछ। कछ, कछ। आणि पृथ्वी आत घडायचं, आत जा। मान ज्ञानी र, तारो जन्म तोन कळे। मान ज्ञानी र, तारो जन्म तोन कळे। जास्त कोनी। म कुणसे रंगेरो मनक्या, कुणसे दन जलमगो जको कूछू। प्रकाश महाराज, तार जन्म तोन ध्यान जर वे तो केद, तार दाड़ो कुणसे दन जलमो जको म कूछू। वा, वा। हा, वा, हा, दुसरी केनो बात। तू जलमो जको दन तोन ध्यान रे द। हा। तो जलमो जको दन म कूछू। वा, वा, वा। सोमवारे दन जलमो जको मनक्या कसो रछ? कसो रे बापू? रविवारे दन मनक्या जलमो जको कसो रछ? वा, वा, वा। मंगळवारे दन जलमो जको कसो रछ? हा, वा। बुधवारे दन मनक्या जलमो जको कसो रछ? हा। गुरुवारे कसो रछ? वा, वा। शुक्रवारे कसो रछ? शाबास। शनिवारे कसो रछ? हा, वा, हा, वा। ए सात दनेर माई मनक्यारो जन्म छ। जन्म छ, आणि तू कुणसे दन जलमो छी, कुणसे रंगेर, म के दूछू। शाबास। फक्त तारो दन तोन करेक्ट ध्यान रखा। हा, बोले। ये दन जलमो नी तो याडी मंगळवार काय ऊ, दवाळी रामुशार का। हा, हा। तार गणेपर्यंत तो कुणसे दन नजर जलमो कन के हो। हा। तो मार नाम बापूरावच मत, बापूरावच मत। ज्ञानी रे। ज्ञानी रे। गणेश महाराजेन बी केरो छू, वरोई जन्म ओळख लीधो म। ओळखतो काय? हा, कुदेवाळेरो बी दन मालम छ मन। दितवारे रे, दितवारे रो। दितवारेर छे रे, दितवारेर तो रणसूर छ। अरे बापरे। देशेन जितान लाय जको शिवाजी महाराज। दितवारी जन्म छ बांद्रे रावला। कुदेवाळ दितवारी छे। हा, हा। दाडो दुसरो छे। हा। करण भजन को। हा। मान ज्ञानी रे। ज्ञानी रे। जन पिंडी कछ। हा, हा। पिंडी तो ब्रह्मांडी। हा। जना याडी कंती तू बाप, पेलो केर कन आयची, बापेर कन। बापे कन आय बाप। आप बापे कंती याडी कन ले जावन, पण तारो जन्म करा आपण। हा। कोनी खे? हा। मान ज्ञानी रे। ज्ञानी रे। जन बापेर ब्रह्मांडे में वो वीर्य रछ वीर्य। हा। वो तेती याडी कन लायर साहब आपणे ना। कोनी का? हा, खरं। कुणसे नाडीती गोतो चढाना। सोच ज्ञानी रे। बोल ज्ञानी रे। मधु, हा। भजन काई केरो छ? हा, हा। आपण बापे कंती याडी कन गे छा। हा, बाबा। याडी कंती आपणो जन्म हुयो छ। पण जना आपण बापे कन जारे छा। जारे, जारे। बापेर कन जारे छा। हा, बा। मग जनाच केदनो ई काई अन्न रसेरो पाणी कंती बापे कन चलोगो, वीर्य जमा वेगो। हा, बा। 40 किलो अनाज। वा रे। 40 सेर अनाज खाव जना 1 सेर लोई तयार वच कछ। शाबास। 1 सेर लोई तयार बाद में काई दनेर माई कजो कोनी न है। बापे कन रक्त तयार वच। वच। अन वो रक्तेर कंती वीर्य है। शाबास। वीर्य तयार वच। हा। अन वो वीर्य ब्रह्मांडेम बणछ। वा रे वा। अब ब्रह्मांडेम मातेरो वीर्य छ। वीर्य कत छ? मातेर माई, मातेर माई। मातेर माई छ। हा वा। अन जन्म कतेन वेरो छ आपणो? हा। लिंगेर माई। हा। लिंगे कंती याडी कन जारे छ। हा, हा, बरोबर। पण आता एक हाडका छ। हाडकाच बापू। भिया, हा। आता एक हाडका छ। वा, वा, वा। जसो आपण पाईपेर एक जॉईंट करा छा। हा, वनी। लिंग आता छ। शाबास। जेन महाराज संत केमेले छ। काई के बापू? 16 सांदे 72 कोटडी, हा। काया निर्मिली। हा। कोटडी तो आहे, आव जाती बी साधा वात छ बर। हा। पण आता जॉईंट छ एक हाडकारो। शाबास। आतेरो जॉईंट कच को जेन। हा। शंकिनी नाडी कच। हा। अन वो लिंगेर द्वारे ती आपणे याडीर गर्भेर माई जायर छ। जायर छ। पण आता जे जोड मेलो तो आपणे मातेर माई हाडका। हा, हा। वो हाडका कवडा को छ, हाडका। कवडा को। पच कूछू तोन आत्म हा। ज्ञानी। हा। जेन तीन केमेले, गुरु परिचिति, हा, शास्त्र परिचिति, आत्मा परिचिति। वाह, वाह, वाह। पण मेरे प्यारे भाइयों, हा। अब हमारो गणेश महाराज के माई भी चाल रो छ, हा। दोई विषय में चाल रो छ। तीनी विषय का, तीनी। कोनी का संत के आंधा पुड़ी। हा। हमारो प्रेमी मामाजी, मारो ससुरो बाबूलाल सिंह जाधव इंदुर सामती 101 रुपया सप्रेम भेटा, भेटी बदल धन्यवाद। और साथों साथ हमारो प्रेमी संजय रूपला राठौड़, ये हमारे बेटा सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेटा, भेटी बदल धन्यवाद। और साथों साथ विठ्ठल उत्तम राठौड़, ये हमारे बेटा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। हाँ, हमारे तांडेरो कारभारी रमेश नंदू जाधव, वो हमारे भाई कारभारी सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। अब देखो, आपण याडी कन 9 महिना। 9 दन। बस बापे कन काही दन रेविया नी। हा, रेविया ना बापू। बापे कन बी रेविया आपण। रेविया। हा, वनी। बापे कन कतरा दन रेचा भिया? कतरा, 3 महिना काय बापू? बापे कन 3 महिना 3 दन रेचा। अरे वा, वा, वा। केनी न मालम वे तो म कूं। हा, के दो बापू, के दो। हा, हा। वो तुम्हार काम तो सुन दो ना। कोनी का? हा। केनी न जर मालम वे तो म के दूचू महाराज, तमने कुदेन काम दस कती तो। हा, हा। हा, हा, तम सांभळनच कुदेवाळ छो, वाचन कुदेवाळ छो। हा, हा। हा, हो। हा। अरे नान भांडरोत काय बदाड म युट्यूब एम सांभळो, भारती बाईन, संगीता बाईन, लीला बाईन र आपणो गणेश महाराज। हा। आज तिन्ही निले नाही चुकला, घणी नंबर 1 अधिकारी चुकला गो। हा, हा, ये भजन्या। हा। कमाल छ बा। हा। येन संत कच। काय के? येन गावण्या कच। वा, वा, गावण्या। कोनी के? हा, वा। ये गावण्या छ। हा। आणि वही सांभळलेरीच बिचारी। वा, वा, काय करे, विलास छे। अतरा लिंताई ती बोली छू, हा। पेले शब्द माच को। हा। मधुर बोलणे म्हणजे खुशामत छेनी के लागो, प्रेमेरो मूळ पाया छ। हा, बने। मनक्या आंगेरो मजबूरी को, शाणेपणेती बोला म्हणजे खुशामती कोनी कररो तारू। कोनी कररो। हा, हा। हा। वीच भक्तीरो मूळ पाया। हा। जना ऊ सावित्राबाई केमेली छे। हा। म तमार भेने सरीक छू। शाबास। म तमारी याडी सरीक छू। हा। आणि ही वन टांडरी सरीक कररो छ। वा रे वा रे वा, पुराण वाचेवाळा। काई, काई कहू? हा। मन मरे माया मरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। दास कबीर है। हा, वनी। कारण संत के है। हा। देव कधी धुंडेती मळेनी र कलागो। लाभेनी। देव आहे अंतर्यामी। हा। देव मी आहो अंतर्यामी। हा। व्यर्थ हिंडतुस तीर्थग्रामी। शाबास। म तारेच कन छू र कलागो, तीर्थेन जायती काई मळेवाळो छे। तारे सोबतच छू म। तारे सोबतच छू। हा। ई जर देव धुंडे है, तो तोन जग सारी देव दिखाव छे, देव। दिखाव। दूर कतावे की दुर्योधने सरी। दुर्योधने सरी। कोनी? हा, हा। एकदा, हा, दुर्योधनानी राजा धर्मेन के कच, हा। बाबा रे, अनु सभा भरी, हा, आणि एर माई कलागो खराब कतरा मनक्या छ देखन ला, केन के? धर्मेन के। धर्मेन के बाबू, दृष्टी आच वेती ओर। अब धर्मेर दृष्टीच पापी छेनी। हा, वनी। बेटे जमाईती एकही ओन दुष्ट दिखाय कोनी। वो स्वतः नजर पापी छेनी। कृष्ण भगवान पूछो, बाबा, अतरा माईती कलागो, राजा धर्म केलागो, ये से बेटेच कलागो, एकही एर माईती कजो को कपटी बुद्धीर मनक्या छे। छे मनक्या छे कलागो एमा। पछ दुर्योधनेन मेले तू जान दे कना जो कलागो। दृष्टी खराब वेती ओर, से खराब दिखाय। कोनी? हा, हो। भगवान, हा। आवडी सभा छ कलागो नी, एमा एकही आचे मनक्या छेनी। एक लोक खराब छ कलागो ये। एकही मनक्या आचे छे। से खराब छ कलागो। हा? केर पाई? हा, हा, दृष्टी पाई। दृष्टीर पाई। हा, वनी। गणेश महाराज तोन कूचू अब, प्रकाश महाराज तोन कूचू। दृष्टी खराब वेगी छे तुरी बोल बोल। लोभ हाची बापा, आशा हाची आई। हा? कोनी का? हा। लोभ हाची बापा, आशा हाची आई। ये याडीन बाप वेगे। वेगे, वेगे। कोनी का? हा। उंदूर मारेन पाप छेनी। छे, छे। महाराज को हवाल आशा मरेनी कलागो। हा। मन मरेनी। हा। काई? आशाई मरेनी, मनई मरेनी। मरेनी, मरेनी। कतेती मरेन जाय। हा, हो। तमने संत सत्संगच घडेनी। घडेनी, घडेनी। तो तमार आशाई मरेनी। हा, वा। म जनाच को तुकोबाराय आया, याडी बापेन मारो। मारो, मारो। बाप मेला न कळता। हा। मन कहो। ही वात कळी महाराज कोण ने? कळी कोनी? ही वात कळी काय? मरेनी के दिने। कोण फोडन केवढे तिने? मरेनी के दिने तिने? हा। गणेश महाराजन कूचू। हा, वा। ये आशा आणि लोभेन मारन दकाळ, मारन। तू जर न मारन दकाळो तो म मारन दकाळू छू। हा, वा। वो वात तोन पटी जाय, पटी जाय। जेन आशा आणि, हा, वा। लोभ कच, ये याडी बाप छ, जेर पेट दी बेटा जन्मे जेन संकल्प विकल्प कच, हा, वा। आणि जेर पेट कच को बेटी जन्मी जेन ममता कच, ममता। माल ज्ञानी रे। ए सतनामेर माई हमार कुमारी ताई द्रौपदा केशव पवार, ए हमार भेने सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। और साथोसाथ अशोक उत्तम आडे, हमारो जिगरी दोस्त, ये हमारे भाई सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। टाइम। महाराज, मला तो वात हरदाय काही आहे। मन हरदाय वात सपटी। वो तर काय केते? आणि ये जेर घर बाटी खायन गे छ, ओर घर चोरी किदे छ, वो तो श्राप मळगो छ। हा। पछ वो बेटी बेटान के जको आपणेन ये प्रदीपेरे आणि ये केरे। हा। गंगा मातारे पेटेम लान घाले, पेटेम लान घाले। ए सतनामेर माई